समजेवाळो ऊ सेवा भाया। बरोबर छ? जना एडिया। आज झामसिंग बापूरो पोतो गणेश चव्हाण। ओदून सामुती भजने पर 51 रुपया देणगी दिनो करून धन्यवाद छ भिया। कारण मिटेनी तारे बिना जगेरो घोर, तारे सारू झुररो छ जंगलेरो मोर। शाबास। का झुररो छ? कारण येडियार चावडी माईती बचाय। अतरा दयावान कुण र? हा, हा, हा। मार सेवा भाया। हा। वो मोरेर जीव बचायती मोरेन कोनी को। ओर मोबदला देन सेवा भायान। वा, वा। जो तम केपी तरी प्रेम करो ना। करो। केपी तरी जिव्हाळा दो। हा, हा, जमलेती प्रेम। वो जमलेती प्रेम तमनेन दच। कारण आई बिकट घडी भाया। हा, हा। अब तरी धास। वा। आई बिकट घडी भाया। हा, हा। अब तरी धास। जरूर। हात जोडन तोन करा अरदास। हात जोडन तोन करा अरदास। रे री। आवती 15 फेब्रुवारी शंकर भिया राठोड ओर सामुती सुद्धा 31 रुपया देणगी, धन्यवाद। आणि हमारो दुर्गा भिया, दुर्गादास राठोड सुंदर गीत करी छ आणि ए बापूरे, किशन बापूरे भावकी माईरो मणक्या छ। ओर सामुती सुद्धा मंडळीने 51 रुपया देणगी दिनो, धन्यवाद। कारण आवते 15 फेब्रुवारी अंदर तोर हम हर दकडी वाळा। आणि तू आयस, ये हमारो भरोसो तो विश्वास। आणि तू एक दिन नक्की समाज 14 पिढीरो करार देगो येना मोजरेच। 14 पिढी करणी कोनी गुलाब भिया आपल्याला। लोक आंगळी मोजरेच। समार भाजी बणी है। वो भाजी जर आछ लागी तो वो खायवाळो आंगळी चूच चूचन खाय। तारीफ करे कतेरो सोयपाकी रख। वो वेंगणेर भाजी तारीफ ही। हा, हा, हा। अब काई आवगी? चव आवगी भाजी। चव आवगी। वा। जू नानक्या मोठे जाये साणे बाई पोरी। वा। चव द कोनी। चव, चव। ओते तर वो बापू आयवाळो। आयवाळो छे। काई भाव लागी हमने ना? प्रत्येक वाते चवदार। प्रत्येक वातेर बाई मणक्यान चव चाय, चव। चव चाय जना कना तरी वो आये। आये नी। नी तो आये नी भिया। आयो छे नी। बरोबर सर मी? हा। कारण तुझी हिरारी गान बाई तारो। तुझी तू छिये हिरारी खान बाई तारो, वेद पिढी पर ध्यान। फिरत्या चाकावरी देई मातीला आकार। विठ्ठला तू वेडा कुंभार। विठ्ठला तू वेडा कुंभार। आकारम कोण लावच? हाऊ याडी। याडी आणि बाप। हावनी। तमनेन शुद्ध कोण बनावच? याडी। याडी। वा। विद्वान कोण बनावच? याडी। याडी। आणि शीलवान बनावच बाप। बाप। बरोबरच। हावनी। जो हम कधीतरी विद्वान वेणू, शीलवान वेणू। शाबास। आणि वो खरंच घडीवाळ याडी बाप वसे। चावच। रेणू। हावनी। बरोबर छ ना? हा, हा। संत मुज के। वा। शुद्ध बीजा पोटी। फळे रसाळ गोमटी। फळे रसाळ गोमटी। आंबट चिंबटच्या पोटी जन्मे चोट्टा चोट्टी, थावरी सोमवारी खावा बोटी। कसे नाव तर सेवा भाया? आहे की नाही? सोमवारी इंडा मागत तर कांदा। सोमवारी इंडा मांगेवाळा औलाद। दन देखतो जो। दन देखतो केर केर। म्हणजे दन देखून आपण मन देखत खराब काही। मग तो खाऊच नाही, मन 46 वर्ष वेरे। हा, हा। गुलाब महाराज मालम। हा, लबाड बोले नी महाराज। लबाड बोलू। 46 वर्ष वेगे। बिलकुल रनिंग छ। हा, हा। झिंगा, खेकड, निंदा चालत लोईचे म्हणून। हे, मग खाऊनी पामणेन लावतो घरे। हा, ठीक, मस्त असेल। आज वो बाप लागत भीमा नायके सरीको। हा, हा। वो बाप लागत फुलसिंग नायके सरीको। वा। वो बाप लागच परशुराम बापू सरी। बापू सरी। वा। वो याडी लागच धरमणी सरी। हा, हा। वो याडी लागच पुतळा याडी सरी। आणि वो याडी चावच ना। हुंडकी याडी सरी। हुंडकी याडी सरी। लाल जन्मेला। आवच लाल। बरोबर छ? हावनी। बाप बी चाय वसो। हा, हा, याडी बी चाय संस्कार। याडी वस चाय। वा। सात्विक घराणो रेद। हावनी। वो घरेम सद्गुणी बाल बच्चा जन्मेला। हा, हा। पण हमार वेरोच कसो। कसो? अब बाप कतच? बाप बियर बारे माई। बियर बारे मा। घोड़े दरबार। कत? आता घोड़े, बैल बार देखो नी, घोड़े, घोड़े। हा। घोड़े पर बेसन जावत लोक होता। बाप कतच? बियर बारे माई। याडी? टीव्ही सिरियल माई, ससुराल गेंदा फूल। ससुराल गेंदा फूल। ससुरो दारू पीन मूल। मांगच खुर्चीन दिशा टूल, आता तुझी दिशाभूल। कसे नाव छ रे? कसे नाव सेवा भाया? तुझ वेगळी अहिल्या, तुझ वेगळी दासी। आहा। तुझ राजा राणी, तुझ वेगळी दासी। हे का दबाजीनं भ्याचो? हॅलो। वेगळी दासी, आहा। तुझ राजा राणी, तुझ बलिदासी। शाबास। बरोबर छ रवी? तुझी हिराणी। करतानी भजन को। कुकडन फेरू फिटेनी तारो ऋण, तुझ जन्मेल लाई भीम अर्जुन। शाबास। अर्जुनेनी जन्म देवाळ याडीच छ। भीमे सरीकेन पैदा करेवाळ याडी छ। याडीच छ। हा? हावनी। आला उदलेन जन्म देवाळ याडीच छ। ई याडीच छ। हा, हा। बरोबर छ रवी? हावनी। आणि वो याडीर गरज छ। अच्छा। वर सार खाणो कसो खाणो? सात्विक। सात्विक। पालकेर टाइम वेनो तो पालक खराणो बाई। पालक खरायला जावायचो, मालक कसो जावायचो? मालक पण वसो। येसरी मालक ढोलक कमांडी राज कधी घेतली? हा? हावनी। पालक खुटगी तो? गोबी खराणो। गोबी प्रोटीन मळच। मळच हो माई। गोबी खुटगी तो? गाजर खराणो। गाजर। काजू। हा, काजू खायेती। पुढे पुढे बाजू मोठा असून हो। अवलाद। हावनी। पण वो खाणो हा। खरारेच कोनी। आज बी बामण मारवाडी काई करी? काई करी? किलो, आधो किलो। आंबा लाय। आणि घरेर बाईन खराय। खराय। ओन कच फळ। ओन कच फळ। हावनी। येर फरक पडच। पडच नी। मार याडीन बाप दोई काळे भुरच। हावनी। गुलाब भ्यान पोचलं तू। हा, हा। दोई काळे भुर। काळे काळे भुरच, मारा दोन ती भगवंत दूरच। हावनी। हो काशी पंढरपूरच। पण फरक पडो। काय रो? मग डोकरीने विचारो, मार फुफीच छे नी? ई विचारो। विचारो। नी फुफी? नी फुफी? तम दोई जणा लागेलच बंपर, मराज का नानकीच फुफी? काही मन त्याची भेट नाही। उभे गेला, काय केली रे, फरक काय ची, खायरो फरक छे गेला। खायरो फरक। हा, जर अनिल मार पेटेम 3 महिनारो र। 3 महिनारो र। मग आंबा खाली केला कलमी। आंबा खाली केला गो कलमी। कारण धोळो सब नमुना जलमी। देख खायरो फरक। खायरो फरक छ। नानक्या सोटच। हा बरं। कसोय रो बोलणं मिठो दरक सर्व। काय करती भ्या तमाती बातू बोलणं। अब तमेन सेन कळरो वे भाषा। हा। काही पवार बोलेनी, हालो चव्हाण बोलेनी, राठोड बोलेनी, आडे बोलेनी। तुरी बोलच, तुरी। सामळो, देखलो। हो नी। हालो कोण बोलच? पठाण, पठाण। हा? अरे सेवा भायान कोणी छोडे तो मन काही छोडे वाळो छी तू। ठीक छे बा। हो नी। बरोबर छे? हा। पण वो खाणो चालरो कोनी। चालरो। आचो खाणो खारे कोनी। पेनार याडी खाली जो, हूँ खारेच कोनी ना। वो पेनार याडी। ओर पेनो खटाल कोनी छोडी। ओर पेनो कनाई कोनी छोडी। शेजारी ती कोनी लडी। वो खाली कोनी। विमल सितारेर कुडी। वो बदलाई कोनी घडी घडी। साडी वावडी नाकी कोनी उडी, घरे घरे लगाई कोनी लुडी। वो पेनार याडी। आंग धकाई गाडी, बांधन मिलगी माडी। वाह। वो पेनार याडी। वो पेनार याडी। ओर वातेम पडी कोनी आडी। आडी। वो पेनार याडी। वो पेनार याडी। हातेन बांधी कोनी घडी। घडी। पेनार याडी। वाह। इस्टेट जोडी। जोडी। वो पेनार याडी। वो पेनार याडी। हमारी याडी। आबेर याडी। आबेर कशी किती 12 वाजता जेवण आता। पेन हमारी याडी। अहो, मुदत बुडा का। कोण, कोण? हमारी याडी। काळे भुर वावरेम जान खडी। काळे भुर वावरेम खडी। माईती वकरन पशीभर धूर काढी। वाह। डायरेक्ट मुंडेम छोडी। मुंडेम छोडी। पैदा किदी आज भूतेर जोडी। बरं का? हम काय भूत का रे काय? खाणो रे। हाव नी। पण वो खाणो। खारेच कोनी नी आपण। अब खाणो कुणसो खारे छा? अब खाणो हमार बॉयलर पोटरी छ। अब खाणो हमार बॉयलर पोटरी छ। कारण तारने जिंदगी घटरी छ। नाही साळो होतच। खायची छ महाराज बरं। खाणो हमार बॉयलर पोटरी छ। कारण जिंदगी घटरी छ। बरोबर छ। छोरी डीजे नाचरी छ। नाचरी छ। नाचतू नाचतू छोरासाम देखन हासरी छ। वा। हासतू हासतू मुंबई दिल्ली ताई ओरला धासरी छ। आताच वात फसरी छ। पण धास जाय पण डोकरी कपाळो कुटरी छ, खाणो बॉयलर पोटरी छ। वा, वा। तरी मार दादी मसालो वाटरी छ। तरी मार दादी। मसालो वाटरी छ। बरका बरका महाराज चोली फाटरी छ। मन मालम रो तू काई काई बरकाव छ। कळगो? तरी लोक मानेन तयार झाले। कारण बीडीला घणा लेर बी येतो। आता आपले गंज। मारी याडी हातेम छ रे। चली, बोले। घडाला बीडीला तारे। हा। सून संस्कारी। वा। कसो घडावची? संस्कार। हा, घर महाराज आव, अतिथी आव। हा, मिठो ताक बोल। और मिठो ताक बोले वाळा औलाद छे। बोले मी सारचा। हा, कनायो दादा, कनायो काका, बेस, मार बाप घर छेनी, पाणी पी, हनू केचा औलाद। हा, खानदान वाटतो पामणे ना। कोण वाटत की खानदानी औलाद छे। एखादी औलाद मस्तच कच। हा। पामण आव, मार बाप परभातीच कसं बांधव राहिला। हा। मग पामण थांबे काय घर? कशेन थांबे? उई वर कपडा पकडले। तार बापेन केदेस बस सवाल आज करता नाही। उई पर्यंत। आणि उई झिंगला पकडलं पामणे। हा, हा। मन पिसा धनी कच। बकम पिसा मागस। हा, हा, वो सोयेर नोट रेलो। ही सवय सर। हा, हा। घडाला बीडीला तारे, वा। सुसंस्कारी, हा, हा। शिकाल खांडोबोन बनाय अधिकारी। वा। तारो भी जगेमा सन्मान। मन बाई तारो रे बीडी बरदार। कारण आजेर गरज छ रवी, याडी वेगी जिजामाता होणं पुरे नाही। याडी वेगी जिजामाता होणं पुरे नाही। आज वो पुरनाम सारी जगे माई। बोलेर माई मिठास रेणो। वा, सार रेणो। सामकीरो आदर्श देखो। वा, वा। जेताभाया निंदेर माई रंगत भरकच। हमारा निरंजन महाराज गाव छ। वा, वा। दिलीप भ्या महाराज गाव, हमारो सुखदेव महाराज गाव। पंडित भ्या गाव छ। निंदेम भरसक रा आणि सपनेम पाणी मागो। मागो नी। केन? सामकी याडी। सामकी याडी ना। वा। आणि मग पाणीरो जळेरो लोटा लेर कत उभी? पायतान पगे कन। पगे कन। रातभर। कृष्णेर कन। पाची पांडवी घेते। घेते। आणि कौरवी घेते। ये नी। पांडव कत बेटे ते? पगे कन। पगे कन। वा। आणि कौरव? मुंडी कन। मनक्या निंदे माईती उठे बखत देखच। हा, पगे। पगे वाळे कन। वा। जो हा, हा। जेताभायार पगे कन उभी वेरी, दन निकळगो। वा। आणि उठेर बाद मा याडीर हातेम जळेर लोटा देखो आणि बापू पूछो का उभी? तम पाणी मागे। वा, वा। येन कच बाईरो धर्म। धर्म, पती धर्म। वा, वा। वदन मार दादा आणू मागो पाणी। वदन येर दादा आयो। मार नानक्या दादा छ। आणि येर दादीन पाणी मा। पाणी मागो, वावरे में काय पाणी देन घेऊ ना, थंडोगार वेगो। आणि मागो पाणी। डोकरी आधो घंटा लाई कोनी, डोकरा बाजेर बाजे लांबो वेगो। सोगो। सोगो, पर डोकरी पाणी दे। पछ आई डोकरी। आणि लोटा ने। ए, उठ नी। परती भीतर। हा, परती भीतर। ए, उठ नी। ए, उठ नी। मार नानक्या दादा सामोर सोगो भडा करा मार तरी वटाडी डोकरी। ए, उठ नी। ए, भ्या, काय एक पकडून कुट नी। अरे मुंडीन झटको लागरो नी, काई करे? मागत ना लाई कोनी केलं आपण। बरोबर छे? हाव। पण बोलण्यामध्ये रसाळ रेणू। हाव नी। बोलेन किंमत रेणू, आदर करणो। हा, हा। बाईन मनक्यार आदर करणो, मनक्यार बाईन आदर करणो। बाईन आदर करणो। ये तो दाखवणो। हा। संवाद आचो रेणो। हा, हा। आज भी मराठी लोक देखो आता छ तमार आजूबाजू। चौधरी घर छ नी आता। चौधरी घर छ। म्हणून सगळ्या हमारा आता छ। बा। हाव नी। वोनूर कोरीर बोलणो देख बाई। वा, मिठो दाल बोलत छो। का हो पंडित महाराज? तुम्हाला अजयचे पप्पा दिसलेत का? देख कतरा नरम गार बोल। हाव नी। तुम्हाला अजयचे पप्पा दिसलेत का? काय क्यू? अजयचे पप्पा। हाव नी। दारू पिपीन 5 एकर सप्पा करणार कुठं? पण पप्पाच की। मर्यादेमध्ये बोली, वेचेतन भलाई, पण मिठो दाल बोलणो। आणि ऊच मुसलमानेर बाई। रे तरी कुठे आमच्या नाही आता। क्यों जी अनिल महाराज? तुमको करीम के अब्बू दिखे क्या? करीम के अब्बू? करीम के अब्बू, आटल हांगोळी करीम के अब्बू। तरी अब्बू कच। हा, मर्यादेमध्ये बोली। आणि की मेरा मरद। मेरा मरद, काळा रोचा पिळो जरद, आणि मेरा मरदच कचो। देख किंमत मालके। हमार कच करायचं। आणि हमार कधी कधी सांभळूच। नी नणदोई। नी नणदोई। हमा घरे वांदर बी काय तो ना। होच काई सेवा रे। सेवा, सेवा। हे। हा, हा। मालक ई तारो परमेश्वर छे। हा। देव छो। हा। बरोबर छे रे? मालक ई बरोबर। पण उद्योग भी वसो चावच बे ना। पिसायचा अजून परत जारे चावच काही काम नाही मालक। हा? हा नी। असे काही देव छे। हा, हा। पियेवाळा शरम थोडी दे दे। पियेवाळा शरम थोडी दे दे। पियेवाळा शरम थोडी रे दे। लोकुन मजा मत ले। मत ले। केवाळेन भलाई काही के दे। मसान तारो भे। आगो मसान तारो भे कसं? कळको? हाव नी। गरीब गावडी छे। वा। येरस मजुरीर पिसा लची, मजा करची। हा, हा। मोदी लढीची चालू। आणि मोठी लढची। कतरी गरीब छे। वा। सांजवणा बेस गेली हो। हा, हा। रात पड जाय तर। वा। आणि वाट देखेली हो। देखेली। हा। हा, हा। और 50 बाटी खाई। खाई नी हो। वो तो प्रेम देख नी। और जिवाळा देख। पावभर बायलर गोटी लावचा, 60 रुपया पावभर लावचा नी। हा। खाळाचं, खाळाचं ना पितो। अरे पाव खालाच म्हणजे बघायला काय पी लावच ना। बाई खावच काय? माटी खावच। मग बाई केलं। आता पाव खातो तो खातो, रांधाचं ना उमेद बी 100 ग्राम घालाच तो। आजच छेटा करे जावाचं। देख। कोई काहीच नाही कर, गोडच खालाच। आणि ऊ वाट देखच। वाट देखच ना। वा। हाव नी। आणि ऊ की? की? बागुमया बाबेरी। हा, हा। बागुमया बाबेरी। वा। जब देखू जब एकेली, जब देखू जब एकेली। वा। अब बळ बळ जीवले देखू नणद बाई। वा। आणि भिरा तोलारो पॅन फडा। हाव नी। डोलतो। गोर भरार बाई। वा, वा। आंगणेम पग मेलो। हा, हा। आणि वो बाई कहे, "ए उंदरी। आज मारसार काही रांदरी?" उई केला। रांदरी तासार गुमलान बंदरी, ठालपाल तोन का चंद्री चंद्री। दे गोर भरार बाई नाम सुशीला न वोन उंदरी के। हा, हा। आजी बाई की। टेका टेकारी चाकेरी, हा। टेका टेकारी चाकेरी। वा। इला के टकारो जीवे नणद बाई। तारो वीरा घबराए गो। येन मारो नाम कुठे? हावनी। आणि ही घर ताव खा। एवढी कनाई पियेवाळे लोकून कुठे तर हू एवढीच करत हो। हा, सातारा कुठं नाव पुन्हा दान करत एवढी। हा। हा, हा। अब बाईन कानून पकड्या। रनी आहे ना। आणि येर हात सळसळ करो। वा। बाईन पूछो काही रांधी? हा। बाई माते वाढ। रनी। महाराज, वा। बोटी रांधी चुका। हा, हा। येर कुठे? वा। जना ये कुक। हावनी। मन सीधी साधी चाय, काची डळी चावच कला। अभी काही धनगरेर कुत्री रावला तर। हावनी, काची डळी खाय ना। देना की उकाळ मेले ती चाय। मन मालम रेनी गो तासरी। मन ई चाय, ए, चायनी कलागो, मन माछळी चावछ। हा, हा। तो माछळी छ कलागो। वा, हेती डाले को लागो। पछ रेन को, मन येती खजावळी आवछ कलागो। वा। तो माछळी दिनी। हा, हा। बोटी दिनी। कांडळी दिनी। आणि एक घाटी करेर जागा काकोन लिपी कला, ई काई समाधी लेरो तो काई होत। हा, बोल। पण मरता वो। क्या नहीं करता? बाई बकेट लिदी, ओम धूळ भेळी, पाणी भेळ दिनी। वा। राम बाबूसिंग गिरी। गिरी। ए माऊली सामुती 51 रुपया। गणेश ट्रॅक्टर वाले। हा, गणेश भ्या ट्रॅक्टर वाले। ओर सामुती 51 रुपया। आणि उद्दन भ्या चव्हाण ओर सामुती 21 रुपया। लिदी पोती रा जागा लिपेन भिडकी। सुरुवात कीदी। मनक्या चमकत नी। हा, हा, नडिया करन मारे। पण बाईरो नसीब फुटो, 2.5 वर्ष छोरी छेड दिनी। हा, हा। ई जगा तो मारी आंगत आंगा बेताळ विरोध करा। मारे सवय येई। ई काई कीदी? वा। पाणी तपार भगोला लाई, वो ढाक दिनी, वो पर कुंडो मेल दिनी। मेल दिनी। येरो ध्यान कोनी। कोनी वो पर कुंडे पर। के पर? कुंडे पर। कतरी हुशार छी। हा, हा। मन बोटी दिनी, माछळी दिनी। आची डोळी दिनी। आणि ये भगोला हेटर तरीर माल काकोनी दिनी। काकोनी दिनी जना। बाई क से मांग। हा, हा, वो मागेस मग। ये मत मागे। पण तार रोकत मान। हा, हा। एक हातेम मुडका, एक हातेम लकडी। लकडी। बाई कुंडो वटाय लगा। लगाय नी। भगोला वटाय लगा। लगायो। पकडाई पकड, पण मारी याडीरो जीव तुटो। तुटो नी। देख, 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 पिंट्यार बाप। हा, हा। अंगारेर भोबरेन झेलेस कलागो। हा, हा। पण एक काचे भजार बेस्टेम हात चापल चुपल मत करे। हा, तेताना आपण चले जाव चाले। कारण व्यसने छोडो रे भिया। हा। पियेवाळा शराब छोडी। कारण बाई केरे, मरगी काम करना, सदेर छेई तगडा। चलो आओ मारेन हातेम ले लकडा। अब तरी आदत तार जायद, लोकून मजा मत ले। पियेवाळो रोज आवा। वा। 12-1 आवा। आवनी। ओतरा रातेर साखळी ठोक। ठोक। बाई साखळी बघायला येन वेसडू नाही माईला बाटी पाणी खराब अन बाद नाकन सवार। येन वाटो घणी सेवा वेरी छ, मार दासीची वेती। वेगी नी। एक दन बाई विचार किदी, ये आदत तुटही करा। हा, हा। आज तू। वा, वा। उचेती झिरमिर पाणी आवाळ आरो, 12-1 वाजरो। आवनी। ई पीन डोलतो चलो आ। चलो आरो। साखळी ठोको। ठोको नी। बाई कलागो, आज दरवाजो। हा, उघडे नी। आजी ठोको बघाड। हा, बघाडती कोनी। वगाडती कोनी कला। अंदरला बघ मी घ्या। मग मारियो। हा, हा। मरगी तरी चालू। हा। पण दरवाजो उघडे नी। उघडे नी। दारूवाळ भारी आये क्या खोर बेन। आयडिया सिमसच होऊन उघड। हा। ये बारती कुंभ। वा। वगाडी तो ठीक। हा, हा। नी तो मग मरू चुकला। वा। बाई की पछ मरेला, पर मारला रे कडा पोचर। देख, देख, मरू तू। हा। कलागो मर। मर। वर घरे कन रवावडी। वा। पाणीती ठस भरी ती। हा, हा। वो काई कुदो काई? कोनी। भारी माते वा। हा, हा। वटावणी भाटा वटाय। धोन धोन भाटा। अन वावडी पटको। पटको दमकेशी। अब रातेर भाटा पटके, अब घरे बाहेर मनक्याला वाटो कोनी कुदगो कर। कुदगो वावडी। बाई की केरो माईन भेळो एकच लोको घाई घाई ती साखळी वगाडी। वा। ओतराच वेळेम जोखणी आजारेर माई टट्टीर आड जपको। जपको। ई धाटी आई वावडी कर। हा, हा। ई देखी नवल। वावडी माई। ओतराच वेळ साधून ई वर फुटेल आरती घरे धसको। वा, वा। अन माईती साखळी। लगाली लो। बाई घोटो परंत देखी माई जना कबर बगाड करा बाप को लगी। वा। जना ई खिडकी माईती देखन बाई। हा, हा। आप कस मजा आई कला बाप तू बारन म माई। माई। बाई कला बाप सी देलनी। निपटालानी। छबेरी कला। हा, हा। बाई धवस मारी। मारी नी। म नायकेन बलाई। कारभारीन बला। म सरपंचेन बलाई कला, पोलीस पटल्यान बला। बला। मग तंटा मुक्तीर अध्यक्षेन बलाय तू, सेन बला के लागो, हा, हा। पण निरंजन महाराजेन भुलेस मत कर। ओन श्रीराम बलाय। ओन बलाय। वा। बाई की का? का? मग ओन कूचू के लागो महाराज। हा, हा। अब रातेर कतरा वाज रे? 1:30, 1:30। 2। हा, हा। ओन कूचू के लागो। वा। जे मनक्या घरेर बाई। वा। रातेर 1:30-1:30 वाजेताणी तांडो फरती विये। वा। वो मनक्या दारू कोनी पियो तो सरबत पियो काई, हानू ओन कूचू के लागो। चोरेरी उलटी बोंब। आपणी जागा आपण बगाड कर रे। वा, वा। व्यसनेन छोडो भिया। हा। व्यसन आयुष्य माई केरी भलो कर कोनी। वा, वा। औलाद आची री। हावनी। केर औलाद, केर छोरा, केर छोरी। हा, हा। दारुड्यार करन किये। ये। बदनामी में जाय माणसं रवी। वा, वा। केर याडी तो दिसे सकल। अशा प्रकारे ती व्यसने छेटी करो। एक नानक्यासो भजन बोलू छू आणि पछ मारो कार्यक्रम आटपू छू। आग निरंजन महाराज बोलाय म्हणून बोलाय, पण एक भजन बोलू छू आणि रवी बोले एक भजन। मग खूप गाम हिंडो निरंजन महाराज। हा, हा। खाली काही जाती तो धीरे ते जास, पण केरी मत ले जास। हा। 30 वर्षेर आग आयो तो वो गामेरो नक्षा, आजेरो नक्षा खूप परिवर्तन। खूप परिवर्तन है वो गामेरो। बरोबर छ? वा। आणि सन्मान करणो। शाबास। की तमारे कनती शिकणो, हट्टीवाळे कनती। वा, वा। वा, वा। आदर करणो, पामणो काही एक दन आयवाळो छ, एक दन जायवाळो छ। पण सेन सन्मान करे सरीक लोक छ। वा। काही केली जेवढे। हा, हा। आणि मै काही मागेवाळो। हा। हा। संत ईज के। वा। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा जगाचा विसावा। वा, वा। संत के। संत के। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। घ्यावा। हाची जगाचा विसावा। पण 5-5 हजार रुपये घरेवाल्यांका फसावा। भाडो देतो छू रे, भाडो करवन दुर्गा। पाच गामेती पाच लोक आवच। मग तो पैदलच आलो आती, म्हणून काही गरज लागेल। ई आला, ई आला, ई तो वडगाव करत जाते ती। भेन पिसा सेवा छ का? छेनी नी। ए पैसा। वा। तुझे कमाऊ कैसा? मर जाने के बाद साथ ले जाऊ कैसा? वा। हावनी। ए पैसा। जे कमाऊ कैसा, कमाना है तो जे अनिल महाराज जैसा। पैसाच पैसा। मग काही झाड छू काही माशी। 3 तासेर 5000 रुपया पगार दिता बचने छेनी। फरक करते। अरे मोर हाईटेड छे, दुसरो काही छे। हाईटेड लोक दे रे। अमिताभ हाईटेडच कमाली तो नी। काही मागू कोनी मग। हा। हट्टीवाळेन। वा। न चणार डाळ मागू, न मुंगफळी मागू। न चार माग, न डाळ माग। हा। काहीच मागी नाही। तमनेन माग्यू फक्त मग। रपिया। मग प्रेम कुठून तू रपिया कशी? न दिने रपिया तो हम करत जपिया महाराज। आवगी बात होतच। हावनी। कारण जीवडेम काही दियो? हा, पिसा। बस, ए प्रेम। प्रेम दीदो, प्रेम दीदो। वा। एकी छेटी मत दीदो। आहा। प्रेम दीदो। प्रेम दीदो। दीदो, एकी छेटी मत दीदो। वा। प्रेम दीदो, प्रेम दीदो, एकी छेटी मत दीदो। प्रेम दीदो, प्रेम दीदो, एकी छेटी मत दीदो। हा, हा। तो झगडो वेनी प्रेमे साई रे। आणि राधा जीत लीधी मन प्रेमे। तारीख फिट करेल मन कुण कुण जीते? निरंजन महाराज। आणि सेती जास्त जीतो येतो दुर्गा भ्या। दुर्गा भ्या। चार चार वेळा। वा। मग केनी बोलायला कोणी कोणी तू चालच। हा, हा। एक प्रेमेरो धुवारच भ्या। वा। कैसी लगी लगन मीरा, हो गई मगन वो तो हरि गुण गाने लगी। वा। प्रेम ही ताकद सर भ्या। वा। प्रेम कीधी राधा, काळे की बनाती। प्रेम पर्वत मंथन दोई जणाती। प्रेम कीधी राधा रे, काळे की बनाती। प्रेम। तीन तीन गजळा शिल्लक वेरी। प्रेम किदी राधा, अरे सीतानाथी। प्रेम करो जनाती। करो भजन मंडन। दोई जनाती। रिसा गोपाला। आवो ने लाई मनाती। वा भाई वा। प्रेम किदी मारे ननाती। ईत कडी बोले सर थांबवत कोनी। हा? प्रेम किदी राधा, वा। काळे किसनाती। तोन मन प्रेम करो जनाती। जनाती। वा। करो भजन मंथन। ये दोई जनाती। अरे रिसा गोकाला। आवोन लाई मनाती। वा भाई वा। कांता बी प्रेम किदी मारे नानाती। कोण भेटणार डोकरा मुंबई पुणा। मार जाती। हो नी। अन तार नानाती। बस काहीच। वा बेंडो। नानक्यापणी ते करू मग। दुर्गा, मार दादीर वय 80 वर्ष। मार नानार 85 उमर, 5 वर्ष डोकरा मोठोच। हो नी, मार नानार नाम राठोड रामसंग। रामसंग। डोकरी श्यामसंगेर मोबाईल। तरी लावची होतच। बोले सर। मार दादी। आणि मार नाना मस्त लोक। शिक्षण काहीच मारा। मॅट्रिक। करन डाऊन मॅट्रिक विरीत घेत झाली। तारो काहीच। तारो। मग तो एलएलबी करन छु। अब दुर्गा एलएलबी केतो वकील वच। हो नी। वकील मनक्यान कोर्टेम भमडाणो का हट्टी मान थाळी ठोकून तूच कर। हा, तूच का दुर्गा का रात्री कोर्ट चालच काय? ही बरोबर छे। 7 वाजता सुट्टी मारायची, मग कोणी नाही झोपते सुट्टी मग। मार दादी। हा, हा, मार नाना। काही ती। सगळे भाई बहीण। तो बोलते समजो। हा, बरी। तार नाना कतरच। चांगले ना। कसे ना? नानके मामा इंजिनियर जोड घर खावत होतं। होते ती डोकरा रक्षाबंधन तर मार खातर ऐश्वर्य भाव तर मार दादी राहते ती लाखी पता। दोन के प्रेम। प्रेम। प्रेम करो। हा, हा। जटानी दरबारी मा प्रेम करो भाई पणा। वा। प्रेम करो। एकाळे मा। नणद भोजाई मा। वा। कोण कच प्रेम। प्रेम। पण हम प्रेम भूल गए। भूल गए छे। एक गीत सारी महाराष्ट्र वेडो कीधो। कीधो नी। एकच। वा, वा। जे नाचेल छे नी। ओ नचा नाखो। एन 40 एकर जमीन वेचा नाखो। एन कोर्टेम खेचा नाखो, हमें दो बहीण बचा नाखो। एकच गीत। हम कने नाचतो दिसावत नाही मिरवणुकीम कधी। आणि वो गीत के माई? के माई? सैराटे माई। दुर्गा भ्या भजन बोले महाराज, पिक्चर किती। पण मग सांभळूच। सैराट कुठे मालम तुला? आणि वो गीतेर बोल र। वा। झिंग झिंग झिंगाट। याडी सुकीन बाप नंगाट। अरे झिंगाट। दिल है कि मानता नहीं। वो पुलिस का टोला जानता नहीं। दिल तो पागल है। और सारा जागल है मला तर निकडे ताई। मुझे नींद नहीं आती कच। लनी पंप कुठे चालू? लनी। चला, बारे चालू। मुटेल मुटीस तो मन पूछ। 3 घंटा वा भाई, कोई करे। ए, कर गो। एक गीत बोलो छोरा। वा। दिल ले गया परदेसी। वा, वा। कोई रोग न था। हनु छेनी महाराज। भूलगो काय? दिल ले गया परदेसी, कोई उसे रोकना। रोकना था। म्हणजे रोके ना बा। हा। आता ले जाय काय? दिल ले गया परदेसी, कोई उसे रोकना था, लेकिन क्या करे, ये तो भोंकना था। ले जाता है, पतो कोण लागे? समीर, हा, होय नी। प्रेम हमें कर लो कोई। कोणी नी। हा। हा, हा। छोरा कर छोरी ती प्रेम करार। असो काही खोर कियो। छोरी कर लायो रे। याडी बाप केरे अब। ए काही करू मन बड़ी बड़ी भाई रे। मारा आवाज छेनी बे। बराबर मार किडनी फेल जाय तो। प्रेमेर परिभाषा करनी को। हा। याडी बाप शिकावच, नोकरी पर लगावच। हा। और अपेक्षा रच समाजेर छोरी। करन लाणू आवड गोड घनगोट वस्ती वाळेन। ले जाणू। हिमतेती ले जाणू। हा। पण आजेर पिढी मनेती वाया कररी छे। हाव नी। याडी बापेर सांभळ रे कोनी। सांभळ रे कोनी। सांभळ परवा सांभळ फक्त। हा। फुकट दवा दूचू। फुकट। छोरी जायनी, छोरा दिले जायनी। तारकन दवाच। हाव नी, 1 रुपयाला दवाच। वा। छोरी छोरा जर धासन जाऊ केरे ही, मार शेजारीच गामचं मग केलं छू। हा। जर धासन जावा करन केरे ही, 1 रुपया पत्ता लागला, छोरी चाटी करना केरो। छोरी चाटी करना केरो। छोरी जाऊचू करन की छोरा ले जायनी। ले कोई तो लोक खोली देईनी, असं कुठे नाही। येन ले जायन पुरच। वा रे मनक्या। जाय। प्रेम करो ना। प्रेम कुण किदो? प्रेम किदो सुदामा। आहा। अरे रोव धारो धार। वा। सिंहासन छोडन भगवान आयो मोरे सार। आहा। रुक्मिणा सत्यभामा करी विचार। अशी काही प्रभु। येन कच प्रेम। चैत्र महिनाम फाट तूट धोती, पगेम चप्पल छेनी, डिलेम झिगला छेनी, अन सुदामा गोपाल कृष्णेन भेटेन आयो। पण द्वारपाल रोक दिनो। वा, वा। कुणची कला होतो तुम? भगवान कृष्णेरो सोबती छू। येडी ताळ चोटी ताळ न्यारे। वा। अन बोल के, हा, तू ओर सोबती? हाव कला। अरे कत ऊन, कत तू, कहा राजा भोज? कहा गंगू तेली? तू ओर सोबती। वेसे तो कोनी। ये मातो पटकन को, अरे मत जाय दो, पण मारो नीरो भगवानेन पूछा तो खरी। तर सिपाही को भगवान सुतो तो। वा। हात जोडन को, प्रभु कोईतरी द्वारेपाल उभो छ, ऊ तार बचपणेरो सोबती छू करन केरो बा। जना भगवान पूछो, ओर नाम काई छ बा? वा। तो ओरो नाम छ कला। सुदामा, सुदामा। सुदामा के बराबर गोपाल कृष्ण सोनेर सिंहासन ठोकर मारो। वा। रुक्मिणी सत्यभामान लोट दिनो। हा, हा। अन धाटो आन सुदामार गळेन मिठी मारन ढावलो करन रोयो। बोल कच प्रेम। प्रेम। जो प्रेम करलो। वा, वा। कारण एवढे काही मागे बळो छेनी। हा, हा। मन काही चायेनी। वा। वा, वा। मन काही चायेनी हटीवाळेरो, खरो प्रेम चावच। ई ढालो पालो प्रेम लेन जना महाराज कादळ सोरे न जावच। वा, वा। हालो जान दे, लाखे लाखेर महाराज गाळी खावच। थंडोगार वेन मारे घरे साम आवच। भजन छोड दे रो बाबा, 100 डिग्री तावच। तरी कदानी महाराज अशी रोगेर तारीख चावच। हालून पर काय तो आटले मारो जीव नक्की जावच। या मत बावच। तोन कुण शिकायत राव? पण प्रेम चावता, प्रेम पर हमार जीव जारो छे नी। अन मन भांडच काय? भांडे नी गे। दुर्गा, मार घरे बाई अतरी आछ रे। कच्च दुर्गा भ्या? हा? अरे वो काई होड्या गादोळो? एन घरेवाळेन बाई कच काई एवढी कोई आपणे आता? मार घरेर बाई अतरी आछ रे। घरेर बाई के, कोई धर्मपत्नी के, कोई लक्ष्मी के, कोई अस्तुरी के, कोई वेली के, कोई बेरी के। पण बाई करन केनी मा घरे। अतरी आछ दुर्गा बाई मार घरे। माधुरी दीक्षित पे। मार काळ डोबडी कशी रे? कसंही असो पण डोळे भर दिसो। मतार का भरसो? बाई केनी काई? बाई केस नी, केव करेनी, हमार हट्टी सामो परवाम केनी, हमार। समजा दोई धडार जॉईंट खातो स्टेट बँकेम छ। छ। एकलेर सही पिसा निकळच काय? पण दोई धडार चावच सही। तू साहेब पूछे, हा, हा। तुम्ही आलात, वा। तुमच्या घरच्या बाईले आणलत का? बरोबर छे नी। साहेब काई किय, तुम्ही आलात, तुमच्या घरच्या बाईले आणलं का? तुमच्या घरच्या बाईले। बाई कोण वर भेनी वेगी नी, भेने नाते कोण तुमच्या घरच्या बाईले आणलं का? हा नको काय माया बायकोले आणलं का? नको काय? असो मनक्याचा तो मॅनेजर आहे। नातेतीच बोले नी, बाईच केन दुसरे बाई ना। हा? मग घरेवाळे तो बायको करन केवढा येतो ना। मार घरेर बाई अतरी आछ। हा। म जर भजनेन आयो कती गो, वा। तो मार दोई पग पाणीती धोवछु। केती? पाणीती। हमार काय घासलेट धोवच काय? तमारो तमने मार। तातो कोई शिरो पाणी भेटतीच भेनी। अन दोई पगेर अंगठान कुकू लगावछु। हळद लगाई। लागी है कोणा? अन दोई हात जोडन मार पगू पडच। के? केर काई लकू पडी एक मार। हा, पगू पडच। अरे हाव रे। पगू पडच। हनु केली महाराजनी सुधीस लढच। जना महाराजनी परा चढच। पाटी परे भांडा आपोआप हेट पडच। हांडी माई डाळ केवढी रडच। आवडा मोठो महाभारत अनिल महाराजेर घरे माई घडच। पण अनिल महाराज तो हात जोडच, याडी मर्या मा, मारगाडी तारे उड्या मारच। ना महाराज भांडच पाणी जागा झाडच। मग जागा झाडे वाळूच ना। काही बोलतोस? हा? कारण असा भावार छे मारा। तार कसो हिशोब छे? मातेती घर जाय बराबर। हा। हात पग धोईन पाणी देनी। हा। ताळो चाया परायनी। पराय। बेसन बाद नाक देनी, बाटी वाळ देनी, खबर बातमी पूछेनी। बरोबर। जाय बराबर। काहीच। पहिल्यांदा मार खिशार तलाशी वचन, पण मार तांगडी घरी। ई चोर छ मथुर दुर्गा। अरे हा भूमी झाली। हा? काही करेवाच। करण। हा, हा। आबेरा ओ वेगिरा। हजारी धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।